पाँव परत हँव अम्मा। खुशी रह बेटी, खुशी रह। ले ना मुआ, महूँ ममा दाई पाँव परँव। चुप रे। अउ का करत हस वो? ये दे लुगरा निकालत रहेंव बेटी, तुँहर हवा गरम नइ करत हो, हमर त बड़ हवा गरम करत, रोगहा हो। हाँ, ये करत हो, अब बिच्चे सुरू से बिक्कट हवा गरम करत हवे। जाथँव टूरा मोर कपड़ा निकालहूँ, जम्मो कपड़ा छत म परे हवे वो। अरे जल्दी जल्दी आ ना रे, इधर। वो अम्मा मुचटिया। छत म नइ दिखत रे, हवा गरम ककरो घर उड़ा के सोई, चल देखा। ठीक है। ले बेटा बइठ रे, यहू रोगहा हवा गरम हे, भूर की काथे, सूर की तो चड्डी ल उड़ा के लेग गे रे। ले मैं पड़ोसी घर ले ना देख के आवत हँव। ए आ, हमर घर टूरा चड्डी तुँहर घर आय का या? नइ आय हमर घर। ए काकी, हमर घर टूरा करिया कलर के चड्डी उड़ा के आहे का ओ? नइ आहे बेटी हमर घर ओ। हाँ ले। ए बिल्लू भाई। हाँ, का होगे? हमर घर टेंगटेंगहा चड्डी तुँहर घर उड़ा के आहे का गा? कल के हवा गरम मोरे कपड़ा खुद उड़ा के इसने घूमत हवे दे। ए गुड्डू, हमर घर पुत्र चड्डी तुँहर घर उड़ा के आहे का? नइ आहे भौजी। भड़वा नहीं तो, ते अपन चड्डी नइ संभाल सकत रे। गाँव के कुकुर बिलाई के पूछ पूछ के थक गेंव मैं, हाँ। नइ मिले तोर चड्डी। तोला तो मैं छोड़ँव नहीं रे। भड़वा नहीं तो चड्डी कमा रे। फोकट में आए, फोकट में आए, हैं? फोकट में। ए काय तोर लइका ल मार डरबे का? देख ना तो टूरा चरित्तर ला, अपन चड्डी गंवा खपला गे। हवा गरम म मोर चड्डी उड़ाही जी, टूरा चड्डी ला मैं पहिरे हँव। अगर मैं चड्डी पहनूं तो जलन घिरा नहीं होएगा। आ दाई, छाती ल हलाय, रुक रे साले।